जय जोहार संगवारी हो। आज हमन आए हवन यूट्यूब लाइव मा और होस्ट करत हूँ मैं हा आप मन के चहेती गायिका और अभिनेत्री शर्मिला विश्वास। और साथ ही साथ आप मन जानत हो नितिन दुबे ऑफिशियल चैनल के मैं हा यूट्यूब मैनेजर हवं। त आज हमन नितिन सर के लाइव में आबो और थोड़ी देर में नितिन सर जी आही आप मन के बीच में हा। तो जल्दी जल्दी लाइव में जुड़ो। तो संगवारी हो, आप मन जानत हव कि हमर नवा गाना लेगे लेगे मोर दिल कल रिलीज होही और जेकर ट्रेलर आ चुके हवय और ओमा आप मन के भरपूर मया दुलार हमन ला मिलत हवय। तो आप मन ला जी भर के कल सुबह 7 बजे हमर नवा गाना लेगे लेगे मोर दिल ला ज्यादा से ज्यादा मया दुलार देना हे, आशीर्वाद देना हे, जैसे आप मन सभी गाना में देवत आवत हो। धन्यवाद सबला, जय जोहार। जल्दी जल्दी जुड़ो। आपका ऑल सॉन्ग बेस्ट है विथ नितिन भैया के साथ। बिल्कुल सही गिरधारी यादव भैया, एकदम सही बात बोल रहे हैं। सोनी वर्मा ब्लॉग भी बोल रही हैं जी, बिल्कुल। आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हमर सभी गाना ला अतना मया दुलार देत हो। सभी गाना आप मन के वजह से हमर गाना ह सभी के सभी मिलियन क्लब में शामिल हे। और साथ ही साथ हमन तो मेहनत करत हन ही। और अभी जो गाना आने वाला है, कॉन्ग्रेचुलेशन, धन्यवाद, जय श्री राम, जय जोहार। और जो अभी हमार गाना आने वाला है लेगे लेगे मोर दिल, ओखर बारे में हमन चर्चा करबो नितिन सर के साथ कि वो गाना ह कैसे बनिस हावय। त मैं नितिन सर जी ला आमंत्रित करना चाहत हूँ आप मन के बीच में। 130 झन जुड़ चुके हैं लाइव मा, आप सभी के स्वागत है यूट्यूब लाइव मा। आप एक गाना गाओ ना मैम। मैं जरूर गाऊंगी, नितिन सर जी के साथ गाऊंगी, आप लोग थोड़ा सा इंतजार कर लीजिए। लेगे लेगे मोर दिल। बहुत बहुत धन्यवाद होमन भैया। तो अभी थोड़ा देर में आप मन के चहेता गायक, छत्तीसगढ़ के सिंगिंग सुपरस्टार, हमार आदरणीय सर नितिन दुबे सर जी आप मन के बीच आही। तब तक मैं आप मन ला बताना चाहत हूँ फिर से, 160 झन जुड़ चुके हैं लाइव मा, सबला जय जोहार है। और हमार नवा गाना कल आने वाला है सुबह 7 बजे, ठीक है? तो सभी जन बेल आइकन ला दबा दूहू ताकि आप मन ला नोटिफिकेशन मिल जाही। और अगोरा रखू सुबह 7 बजे तक, ज्यादा टाइम नहीं है। अच्छा, मैं आपके हर गाना सुनता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। इंतजार ही है, इंतजार ही नहीं हो रहा है मैम, कब सुबह होगा? बहुत जल्दी होगा, बस आप लोग थोड़ा सा इंतजार करेंगे। इंतजार का फल मीठा होता है। तो संगवारी हो, कल सुबह 7 बजे लेगे लेगे मोर दिल नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल मा रिलीज होने वाला है। और मैं जानत हूँ आप मन इंतजार नहीं कर सकत हो, तो हमारे बीच में आप सबके पसंदीदा गायक और छत्तीसगढ़ के रत्न धरोहर, सिंगिंग सुपरस्टार हमार आदरणीय नितिन सर जी आने वाला है, तो आप मन स्वागत करो। मैं सर के स्वागत करना चाहत हूँ और आप मन के बीच लाना चाहत हूँ, तब पधारिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। महेश प्रजापति जी नमस्कार, विकेशी संगीत जी और नितेश तिवारी जी, सीजी, देवेंद्र पटेल जी। तो संगवारी हो, बहुत झिन पूछत हे गाना कै बजे आही, तो आप ला बता दूं कि गाना काली बिहनिया 7 बजे रिलीज होही। और काली बिहनिया 7 बजे आप मन ला ये गाना देखना है आपके अपन यूट्यूब चैनल नितिन दुबे ऑफिशियल मा। तो आप मन ये गाना ला ज़्यादा से ज़्यादा अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रखू। और बहुत मेहनत से गाना बनाए हन और काफ़ी इंतजार के बाद, बहुत काबर के एडिटिंग वर्क, बहुत सारा वर्क होथे और हमर बिजी शेड्यूल भी रहथे, तो बहुत मेहनत से गाना आप मन के बीच में लेके आए हन। राजू लहरे जी, जय जोहार। शिवकांत जी, नमस्कार। दो लाइन लेगे लेगे मोर हर बार बार भाई लेगे लेगे मोर दिल कहत हे, तो दो लाइन सुनाए बर कहत हे मोला, लेकिन मैं अभी सुना दहा तो गाना के एक्साइटमेंट खत्म हो जाही। तो आप बिहनिया 7 बजे लाइव सुनहू त, लाइव देखहू त, गाना के कहानी भी लाइव देखहू त आप मन ला बहुत अच्छा लगही। और ये गीत एक ग्रामीण परिवेश में हमन बनाए हन, और ये गीत आप ला जतका सुने में मजा आही, ओकर से ज्यादा आप ला देखे में मजा आही। एमे एक अलग कहानी है, एक स्टोरी है, और आप ला थोड़ा सा ये गाना में आप ला लगही कि हमर छॉलीवुड कोई बॉलीवुड से कम नहीं है, वो लेवल के आप ला एमे बहुत, अब का बोलूँ मैं, आप ला देखे के बाद आप मन डिसाइड करहू। और जतका मोर फैन मन है, सब ले अनुरोध है कि ये गाना ला, लेगे लेगे मोर दिल ला, ज्यादा से ज्यादा आप मन ला शेयर करना है। शेयर एकर बर करना है, काबर कि भैया का है कि हमर छत्तीसगढ़ में बहुत समय से पंजाबी गाना, भोजपुरी गाना के ज्यादा बोलबाला रथे। आदमी मन पंजाबी, भोजपुरी ज्यादा सुनथे और अपन के छत्तीसगढ़ी गाना ला ज्यादा नहीं बगराए। तो रिक्वेस्ट भैया कि अपन के बोली भाखा के गीत ला भी मया दुलार देवो, ज्यादा से ज्यादा ओला शेयर करो, ताकि पूरा इंडिया में आपके छत्तीसगढ़ी गाना फैल सके। तो जो हमर काली बिहनिया गाना ही, ओला ज्यादा से ज्यादा शेयर करना है। और मोर संग में जैसे आप मन के जो होस्ट रहिन, और ये गाना में जो गायिका हैं और साथे साथ ये गाना के जो एक्ट्रेस हैं शर्मिला विश्वास जी, ओमन आके आप मन ला बोलिन है कि भाई, ये गाना ला आप ला देखना है। ये गाना लिखिन है आप मन के चहेता कलाकार, मोर फेवरेट गीतकार बुधराज चौहान जी। ये गाना के डायरेक्टर है राम यादव जी और एकर डीओपी है तामेश्वर देव जी और एकर प्रोडक्शन मैनेजमेंट जो करिस हे मोर मैनेजर जीवन दास महंत जी और आपके अपन फेवरेट चैनल नितिन दुबे ऑफिशियल। तो मैं चाहत हूँ कि एक घा हमन मिल के आप मन करा, सभी जतका हमर फैंस मन हे, सब जतका हमर मयारू जनता जनार्दन मन हे, जो आप मन हमन ला बनात हो, आप मन हो तो हमन हन। तो आप सबसे अनुरोध करे बर मोर संग मा आपके जय जोहार संगवारी हो। तो आओ मिल के हमन, शर्मिला जी, आप मन का कहना चाहत हो? मैं संगवारी मन से यही कहना चाहत हूँ कि आप मन हमर जितना भी अभी तक गाना आए रहिस हवय, आप मन बहुत मया दुलार दे हवव और वैसने ही मया दुलार हमर ये नवा गाना में भी देना है। काबर कि हाय रे मोर मंदाकिनी के बाद बहुत टाइम बाद, बहुत लंबे समय के इंतजार के बाद एक नवा गाना आप मन के बीच लाए हवन। त आप मन के मया दुलार के बहुत ज्यादा जरूरत है, है ना? त आप मन ला जी भर के ज्यादा से ज्यादा हमन ला प्यार देना है, मया दुलार देना है और ज्यादा से ज्यादा शेयर करना है। आप मन जहाँ से भी हमन ला देख सकत हो, सुन सकत हो, अपन अपन क्षेत्र मा हमर सभी गाना के वीडियो और साथ ही साथ लेगे लेगे मोर दिल के वीडियो लिंक ला कल सुबह 7 बजे आ जाही, ओला ज्यादा से ज्यादा शेयर करहू और साथ ही साथ बढ़िया बढ़िया कमेंट करहू, लाइक करहू और ऐसन मया दुलार बनाए रखहू। तो संगवारी हो, चलो काली बिहनिया 7 बजे आप मन अगोरा बनाए रखू। अभी 9 बज गिस, तो जल्दी जल्दी आप मन सब, बहुत झिन खाना खा चुके होही और बहुत झिन खाना खाने वाला होही। तो सब ला धन्यवाद, जतका झिन लाइव जुड़े हो सब ला धन्यवाद। तो चलो संगवारी हो, फिर आपसे काली बिहनिया सुबह 7 बजे मुलाकात होही। मतलब मुलाकात मतलब मोर गाना के थ्रू आप मन मोर गाना देखू और जतका झिन आइन हे सबके नाम मैं पढ़ देथों। और प्रीति विश्वकर्मा जी जय जोहार, शिवकांत म्यूजिक जय जोहार, केके रील्स प्रोडक्शन जय जोहार, देवेंद्र पटेल जी जय जोहार, होमन कुमार जी गुड नाइट, विकेशी संगीत हाय मोर चांदनी गाय बर कहत हे, और सक्षम साहू जी जय जोहार, देवेंद्र पटेल जी जय जोहार, संजय कुमार ध्रुव जी जय जोहार। जोन जोन ला अपन नाम अनाउंसमेंट करवाना है, ओमन कमेंट कर दो, मैं सबके नाम बोल दूँ। विकेशी संगीत जी जय जोहार, राधे कुंज जी राम राम, CG 13 MP good night, Arun Jatwar हाय जी, अरुण जाटवर जी, पिंटू चौहान ऑफिशियल जय जोहार, सक्षम साहू जय जोहार, विनोद साहू जी जय जोहार, पोषण महंत सुपरहिट कल सुबह 7 बजे। पोषण, तोला देखना है, पूरा तौशीर में फैला देना है। अउ जितेंद्र साहू, जय श्री राम। अउ फागु निषाद जी, जय जोहार। अविनाश अगरिया जी, जय जोहार। प्रीति विश्वकर्मा जी, जय जोहार। केके रील्स, केके रील्स तो कई बार अपन नाम बोलवात हे यार, तो केके रील्स तो आप मन के नाम बहुत बार बोले हों, तो आप ला सबसे ज्यादा शेयर करना है। संजय साहू, जय जोहार। देवेंद्र पटेल जी, जय जोहार। अउ सावन कुर्रे जी, जय जोहार। जानू मिरी जी, जय जोहार। आप मन संगवारी हो, अक्सर का होथे आजकल, पब्लिक माने जो, जब भी लाइव होथे तो व्यक्ति फिल्टर लगा के आथे। मैं आज बिना फिल्टर के आया हूँ, कोई फिल्टर नहीं है। जो भी जैसे नितिन दुबे दिखथे वैसे आप मन के सामने हूँ, बिल्कुल अनफिल्टर हूँ। कैसे दिखत हों थोड़ा कमेंट में आप मन बता दो, ठीक दिखत हों कि नहीं दिखत हों। लक्ष्मी वैष्णव जी, जय जोहार। जानू मिरी, जय जोहार। अच्छा, मैं दिखत कैसे हों, कोई कमेंट करके बताओ। मेलोडी किंग, जय जोहार। बहुत स्मार्ट। कौन लिखिस यार, बहुत स्मार्ट, नाम नहीं पढ़ पाए। नीलमणि जी कहत हे बहुत अच्छा दिखत हे। रवि साहू जी कहत हे आप तो सुपरस्टार हो। अरे मैं सुपरस्टार नहीं हूँ, आप मन हमन ला सुपरस्टार बनाथो। मैं सुपरस्टार नहीं हूँ, आप मन। जीवन देख तो एला, एला पकड़ तो देख एला। यार डोलत हे बार बार, देख काबर डोलत हे। तो संगवारी हो, आप मन के बीच में लाइव जुड़ के बहुत अच्छा लगिस हमन ला। प्रीति विश्वकर्मा जी, सबला जय जोहार, सबला नमस्कार। आरकेएस जी कहत हे कि सर आप बहुत स्मार्ट हो। तो संगवारी हो, मैं स्मार्ट हों कि नहीं हों, ये तो नज़र के ऊपर डिपेंड करथे। जो जतका मया दुलार से देखथे, ओला जरूर स्मार्ट दिखहां मैं। जो मोर फैंस होही, ओमन ला तो मैं हमेशा स्मार्टेच लगहां। तो सब झिन ला, बहुत झिन जुड़ गिन हे, सबके नाम बोल दे हों मैं। अउ केके रील्स ना बार बार अपन नाम बोलवाना चाहत हे अउ दिल के धड़कन गाना के फरमाइश करत हे। तो अभी तो मैं गाना अभी दो लाइन सुनाई देत हों, जब लाइव आ गे हों तो चलो। हे हे हे, हे हे हे, हे हे हे, आहा। दिल के धड़कन बोले ओ प्रिया प्रिया, सांस के सरगम बोले ओ प्रिया प्रिया, ओ प्रिया प्रिया, ओ प्रिया प्रिया, ओ प्रिया प्रिया, ओ प्रिया प्रिया। सांस के सरगम बोले ओ प्रिया प्रिया, दिल के धड़कन बोले ओ प्रिया प्रिया। Thank you. Yadav ji कहत हे मेकअप के कोई जरूरत नहीं है। तो आज मैं बिना फिल्टर के आए हूँ। इंस्टाग्राम में का हमन फिल्टर कर लेथन, यहाँ बिना फिल्टर के हूँ। अउ सब झिन हे, बहुत झिन जुड़े, 193 से ज्यादा व्यक्ति लगातार 15 मिनट से हमन ला देखत हे। तो सब ला मैं रिक्वेस्ट करना चाहत हूँ संगवारी हो कि काली बिहनिया 7 बजे देखे बर झन भुलाहू हमर नवा गाना लेगे लेगे मोर दिल। अउ होमन कुमार जी कहत हे, दादा आप मन के आवाज कतना अच्छा हे और बात भी का गजब बोलथव। धन्यवाद। सोनी वर्मा जी, राधे राधे, गुड नाइट। तो संगवारी हो, चलो, राधे राधे। अउ जेकर जो भी फरमाइश करे रहिस, ओला दिल के धड़कन सुना दे हों। अब मोर जो गाना है लेगे लेगे मोर दिल, वो काली बिहनिया आप मन 7 बजे देखहू अउ कमेंट में बताहू कि गाना कैसे लगिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़।